جو شان। 8 अप्रैल को पंजाबी बाग में दिल्ली का विश्वविख्यात चेटीचंड मेला मनाया जा रहा है। सभिनी खे पहले मां इहो बधाई ॾियणु चाहींदुमि की दिल्लीअ जे इतिहास में असां पहिरियों दफ़ो बाइक, स्कूटर ऐं कार जी रैली कढूं था पिया, सभु मिली करे सैकड़ों जी तादाद में। त इहो असां 8 अप्रैल जो सुबुह जो 8 वॻे असां मोती नगर खां मंदिर खां चालू कंदासीं ऐं दिल्लीअ जे कई। इसी बात को ध्यान में रखते हुए मनोज सिंधी की अगुवाई में दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच व सिंधी जागृति सभा दिल्ली के संयुक्त तत्वाधान में आने वाली 8 अप्रैल को एक विशाल बाइक रैली का आयोजन किया जाएगा। इस आयोजन की तैयारियों को लेकर गत 28 मार्च को श्री झूलेलाल मंदिर अशोक विहार के प्रांगण में पंचायतों व सहयोगी संस्थाओं की बैठक का आयोजन किया गया। सिंधी समाज आज जो जिस भी मुकाम पे है, भगवान झूलेलाल जी की असीम कृपा से है। मैं चाहता हूं समाज का हर वर्ग हमारे साथ आए, सिंधी सभा के साथ आए, सिंधी समाज के साथ आए और हम मिलकर आगे बढ़ें, एक दूसरे का साथ दें। दिल्ली प्रदेश युवा शक्ति मंच और दिल्ली जागृति सभा, सिंधी जागृति सभा, दोनों मिलकर जो इस महारैली का, बाइक रैली का जो सौजन्य करने जा रहे हैं, अत्यंत ही सराहनीय कदम है। ठीक है, हर मंदिर, हर सिंधी संस्था को मेरी प्रार्थना है कि वो आए, हमारे साथ बढ़े और उसी दिन 8 तारीख को, 8 अप्रैल को सिंधी जागृति की सभा की तरफ से चेटी चंद का मेला पंजाबी बाग में होने जा रहा है। सपरिवार आए, उसका लाभ उठाएं और हमारी शान बढ़ाएं। धन्यवाद। इस बैठक की अध्यक्षता पूज्य सिंधी पंचायत अशोक विहार के एल्डरमैन श्री लक्ष्मीचंद मकरानी ने की। बैठक का संचालन सिंधी जागृति सभा के चेयरमैन मनोहर बलवानी ने किया। बैठक के मंच पर विनोद नैनवानी, इंदर गुनानी, पंडित हितेश शर्मा व पंचायत के अध्यक्ष भरत वातवानी उपस्थित थे। दिल्ली में पहली बार झूलेलाल के जन्मदिन पर बाइक रैली निकलने जा रही है और उसी की मीटिंग आज सिंधी पंचायत अशोक विहार में हुई है। सिंधी समाज के युवाओं में जो जोश था, इस बार बाइक, कार और बड़ी लंबी रैली मोती नगर श्री झूलेलाल मंदिर से निकलती हुई केशवपुरम, अशोक विहार, पीतमपुरा, शालीमार बाग, उसके बाद पंजाबी बाग पहुंचेगी, जहां पर विशाल रूप में भव्य चेटीचंड मेला का आयोजन किया गया है। दिल्ली का यह मेला ऐतिहासिक मेला, जहां पर लगभग 50,000 से 1 लाख तक सिंधी समाज के परिवार भगवान श्री झूलेलाल का जन्मदिन भव्य रूप में मनाते हैं। ये ऐतिहासिक दिन है। सभी भारतवासियों से मेरा हाथ जोड़ के प्रार्थना है, इस मेले में आकर के आप धर्म का लाभ उठाएं और देखें किस तरीके से हमारा समाज भगवान श्री झूलेलाल को पसंद करता है। बैठक की शुरुआत में मनोहर बलवानी ने बाइक रैली वाले कार्यक्रम की भूमिका रखी। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच के अध्यक्ष मनोज सिंधी, जिन्होंने बाइक रैली का सपना कई वर्षों से अपने मन में संजोए रखा था, उन्होंने मंच पर आकर बाइक रैली की पूरी योजना से संगत को अवगत कराया। उन्होंने इसकी पूरी रूपरेखा समाज के बीच में रखी। उन्होंने बताया कि लगभग 150 वाहन, जिनमें कार, बाइक, मोटरसाइकिल सब शामिल होंगे। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच के सभी कार्यकर्ता अपनी ओर से इस रैली में शामिल होकर समस्त समाज को अपनी शक्ति का परिचय देंगे। अॼु ॾाढी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे, सिंधी जागृति मंच और युवा एकता मंच जे तत्वाधान खां हिकु संयुक्त जेकी आहे सभा अशोक विहार सिंधी पंचायत में अॼु थी, जंहिंमें 8 अप्रैल जो जेके झूलेलाल वाहन रैली जो रूपरेखा तैयार थी, रूट निर्धारित थियो। असांजे दिल्ली वासियुनि लाइ ॾाढो फ़ख़्र जी ॻाल्हि आहे की असां पहिरियों दफ़ो इहा रैली कढूं था। देश जे विभिन्न राज्यनि में, विभिन्न शहरनि में इहे रैलियूं निकिरंदियूं रहंदियूं आहिनि, पर छो की दिल्ली वॾो शहर हुयो त इन करे असां सोचंदा रहंदा हुआसीं, न कढंदा हुआसीं, पर हाणे ॾाढी ख़ुशी ॻाल्हि आहे। जागृति मंच ऐं मनोज भाउ जे प्रयास खां इहा रैली थिए थी। दादा लक्ष्मीचंद मकरानी ने गरिमापूर्ण रैली निकालने की सलाह सबको दी। उन्होंने कहा कि जिस तरह से सभी समाज अपने अपनी शोभा यात्राएं और रैली निकालते हैं, जिस प्रकार उनका हर जगह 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 पर स्वागत होता है, उसी प्रकार से सभी पंचायतों और संस्थाओं को इस रैली का जगह जगह पर स्वागत करना चाहिए, क्योंकि ये रैली केवल रैली ही नहीं, समाज की प्रतिष्ठा का भी प्रश्न है। इंद्र गुनानी ने कानपुर में भारतीय सिंधु सभा द्वारा निकाली गई रैली का अनुभव सबको बताए। साथ ही उन्होंने कानून नियमों के पालन करने की पूरी सलाह दी। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच के संरक्षक शिवाजी सिंधु ने सभी युवाओं द्वारा उठाए जा रहे सुंदर प्रयास की सराहना की और साथ ही उन्होंने युवाओं की हिम्मत की दाद भी दी और उनके हौसले को सलाम भी किया और साथ ही सर्व समाज के साथ साथ स्वयं भी उनको सहायता करने का आश्वासन भी दिया। पूज्य सिंधी पंचायत अशोक विहार के अध्यक्ष भरत वातवानी ने सभी युवाओं को जोश दिलाते हुए कहा कि रैली में वाहन के साथ साथ हम सभी सिंधियों को जिन जिन के पास मर्सिडीज, जगुआर और जैसी जैसी महंगी और क्लासिक गाड़ियां हैं, वो भी इस रैली में शामिल होकर के सिंधियों की शक्ति का प्रदर्शन सर्व समाज के बीच में करें। पंडित हितेश शर्मा ने अपने आशीर्वचन में ये कहा कि रैली का उद्घाटन संतों द्वारा किया जाए, ये उनका सुझाव था। और साथ ही उन्होंने ये भी कहा कि रैली में आगे 3 खुली जीप चलनी चाहिए, दिल्ली के सभी संत उस रैली की अगुवाई करते हुए नजर आने चाहिए। और उनके सुझाव पर सारी संगत ने तालियां बजाई और साथ ही महत्वपूर्ण सुझाव की सबने सराहना भी की। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच और सिंधी जागृति सभा दिल्लीअ जे इतिहास में पहिरियों दफ़ो श्री झूलेलाल वाहन रैली 8 अप्रैल हिकिड़ी नई पहल, नई मुहिम की शुरुआत जो असां चालू था कयूं। श्री झूलेलाल मंदिर न्यू मोती नगर को इहा रैली चालू थी करे केशवपुर, लॉरेंस रोड, शालीमार बाग, पीतमपुरा, अशोक विहार थींदी हुई। असांजे विश्व जो सभिनि खां वॾो मेलो चेटीचंड मेलो जेको 8 अप्रैल सिंधी जागृति सभा ट्रैफिक ट्रेनिंग पार्क में कंदी आहे, उते असां इन जो समापन कंदासीं। सॼे समाज खे निमाणी वेनती की 8 अप्रैल असां हिन खे सिंधी एकता दिवस जे रूप में मल्हायूं ऐं सभई सिंधी मिली करे पंहिंजी एकता जो परिचय ॾियनि, ताकी इहा जेकी असां वाहन रैली, झूलेलाल वाहन रैली कढूं था, इहा पाण में हिकिड़ी मिसाल थिए। जय झूलेलाल, जय भारत। बैठक में इसके अलावा टेकन छाबड़ा, सिंधी अकादमी के सदस्य मोहन आहूजा, राजेश मुरझानी, सुरेंद्र साजन व समाज सेवी हरि आसवानी ने भी अपने अपने सुझाव दिए। अंत में प्रधान लखी भोजवानी ने आए हुए सभी पंचायती सदस्यों का आभार प्रकट किया। बैठक में लगभग 94 पंचायती प्रतिनिधि शामिल हुए। कार्यक्रम की पूरी व्यवस्था दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच के कार्यकर्ताओं ने संभाल रखी थी। आयोलाल झूलेलाल के जयघोष के साथ कार्यक्रम का समापन हुआ। सारी दुनिया।